आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त हमर डहर रतिहा लगभग 3 बजे वाला रहिस होही, ओतके टाइम बढ़िया पानी गिरिस हे, लेकिन बिजली आज घलो अति रहिस हे, पता नहीं इसनेच करही त तो मतलब नांगर वांगर फांदे रही त डर लागही। मतलब गाज भी मारे हे, मतलब इंद्रधनुष कोनो पेड़ म टकरेस होही, अइसे लगे बगलेच के रुख राई मन पड़िस हे, गाज ह ककु लगथे। अब कोनो झी देख वेखही, डोरी बिनन हमन, गरुआ बइला चरन हमन कि रद्दा रेंगन हमन त पता चलही। देख सकत संगवारी हो, कल पानी गिरिस हे त मोर ददा हे दे नांगर जोतत हे भर्रा म। एमा हो सकही त राहेर वाहेर बोबो। आज मोला ढेर लागिस त मैं नइ जोतत हों, कोई दूसर काम करहूँ। तुहर डहर कल पानी गिरिस के नहीं, अउ कतेक बिजली फटरिस, अउ कोनो पेड़ वेड़ ला गाज मारिस के नहीं, अउ हवा भी अति चलत रहिस हे। एहर मतलब परिया रहिस हे पउर, मतलब जहाँ ईंटा बनाबो कहिके, त मतलब जहाँ फड़ ला नी बना रहेन, ए खेत म बना रहेन, देखत हव तेन खेत म। अउ इसने मतलब बोए बर तुमन ट्रैक्टर म जोतथा कि नांगर बइला म। अउ एदे कुधरा मतलब रेता ए, इहा ले मंगा रहेन नंदिया ले ईंटा बनाए बर, त बाँच गे हवे। त भांचा मन एदे कुढ़ोवत हें। मोर भांचा मन अति मेहनत करथें। आप मन के भांचा मन इसने मेहनती हवे के नहीं? एक जन भांचा के थोड़ा हाथ ह विकलांग टाइप हो गे हवे अभी, त ओला नी करवात हन बूता। सीखे रही तिखरेच काम देही आगे चल के, बाढ़ नहीं त। अब एदे भलेच वीडियो बना डाले हूँ आज के, अब महूँ कुछ बूता करे हूँ, नहीं तो गारी देही घर के मन। संगवारी हो, एदे हमन अब कुधरा ला कुढ़ो डाले हन, त एदे टाठा टाठा म ईंटा करे हन, काबर कि मत छिराय करके। त एला हमन नंदिया ले मंगवा रहेन, ओ समय लगभग 800-900 रहिस हे एक ट्रैक्टर, मतलब एक ट्रिप के। अभी तो बोलथें कि 1100-1200 हो गे हवे करके। तुहर डहर किसे रुपया ट्रिप चलत हवे? अउ आप मन कुछु घर वगैरह बनाथा कि अउ कुछु काम करवाथा, त इसने रेता नंदिया ले मंगाथा कि अपन गांव के जेन नरवा उतर रथे, त ओमा भी रेता रथे, त ओई मन ला यूज करथा कि किसना। अब हो सकही त अगले साल, मतलब 2024 म ईंटा वगैरह बनाबो, त नरवा उतरे हे तेन म के कुधरा ला उपयोग करब। हाँ, पूछ लेहूँ घर डहर ला किसना है करके। ए हा थोड़किन मोटा रेता हवे। ओखर बाद दे ए बांस मन ला काटत रहेन, काबर कि एहर कटन बांस ए, ददा ह लगा रहिस, लेकिन काटत हन, काबर कि ओखर कांटा ह बिखियाथे अउ मतलब हाथ नी सरे, त तेखर ओखर ले दूसरे बांस लगाबे कहत रहेंव, बिन कांटा वाले, काबर कि ओहा मतलब रुंधइयो बंधइयो म बढ़िया सरल जथे। अउ एला मान लेव जादा कांटा हो जही, झौंड़ जही, त कटई म दिक्कत जही, अउ कांटा ह झरही त गड़ही गोड़ म। अउ एदे चिरहुट पेड़ दिखत हे, वहू ला मतलब ये कहत रहेंव, रुंधना रुंधना के लइक ला छोड़े हन। देख सकत ह संगवारी हो, हमर डहर आज पूरा झक्कड़ टाइप करे हे। बिहान ह थोड़किन लगभग 2-3 घंटा मौसम ह खुले रहिस हे, मतलब पानी वगैरह नइ गिरिस। अब एदे अभी पानी गिरत हे, हमर छरिया मन पानी ले बचे बर किसना टठिया हवे। अउ पूरा सबे डहर करिया घटा दिखत हवे, अइसे लगत हे सबे डहर पानी गिरत होही। झक्कड़ म तो उसने होथे कि मतलब सबे डहर गिरत रथे, तुहर गांव डहर गिरत हे कि नहीं? देख सकत ह पूरा सब डहर करिया बादर दिखत हवे। कितका मौसम ह अच्छा दिखत हवे। देख सकत संगवारी हो, दीदी मन एदे कांदा कोड़ के लाने हवे, एदे आधा चना गे हवे। एला हमन करुहा कांदा बोलथन। जंगल म, मतलब भदरा डोंगरी म रथे, एला खन के लाए हे, कुदारी म खन के। एहर करू लागथे हल्का हल्का, लेकिन मतलब मीठ भी लागथे, एकदम करू नहीं लागे। ओखरे नाम लेके एला करुहा कांदा बोलथे। तुहर गांव डहर का बोलथा एला? अभी चाने के बाद पहिली तो पानी ला गरम करब, मतलब डबकाबो, ओमा परसा के पान ला डालथन, ज़्यादा नहीं, पाँच छः ठो, तेन म करू मत लागे कहिके। अउ ओमा राख, मतलब जइसे चूल्हा बारथन, चूल्हा म आगी बारथन, तहाँ राख बाँचथे, तेन ला ओमा डालथन। फिर ओहा डबक लेथे बढ़िया, त फिर ए कांदा ला डालथन, त बढ़िया चूर लेथे, तहाँ बिहाना खाथन। अउ जब मतलब जेन म पानी डबकाबो बर्तन म, चाहे डेचका होय, चाहे कुछ भी होय, ओला नइ फूंकन। माने जाथे कि फूंके ले ओहा करू लागथे करके। त आप मन कभू खा ह कि नहीं, कि अउ तुहर ती मिलथे कि नहीं, जरूर बतइहा। अगर नहीं खा होइहा अउ खाना चाहत होइहा त आ जावा हमर गांव। अभी एला चानही उसनही त बिहाना खाबो। बढ़िया पाचक के काम भी करथे एहर। भले हल्का करू लगथे लेकिन अच्छा भी लगथे। कल बिहनिया दिखाहूँ एखर उसनल ला किसना दिखथे तेन। अब एदे हमर गांव डहर पानी हर अभी छोड़िस हवे, झक्का टाइप करे रहिस आज पूरा दिन भर। तुहर डहर गिरतेच हे कि छोड़ दे हवे तुहर ते? अउ देख सकत हा, बदली तो छाय छावे, काबर कि बरसात के दिन आ गे हे त। अउ डोंगरी डहर गुंगुर बरसत हे, पूरा सब डहर बदली छा हवे हमर गांव के चारों मुड़ा।